रघुवन के मेहरारू मिली, मुर्गा मछली दारू मिली, अपना टाइम पास होई, चारों ओर विकास होई। तरी नेताइन जी नमस्कार नमस्कार। है चुनाव के बाद प्रणाम सुधीर भैया। वाह, चुनाव के बाद विकास के नारा। ये कौन आदमी है जी? ये कौन आदमी है? ये तहार आदमी है जौन बियाह क के तहारा से जब से बियाह कर बन तब से आदमी के गिनती में नहीं है। अच्छा तो ढेर हो गल और घर में ड्रामा। अब उहे होई जवन हम चाहे। हाँ तू का चाहत रू हो? बस जिला परिषद में खड़ा होके के चाहतनी, खड़ा हो गल बानी। हई दूगो कावना के लिए घूमत रू हई कौन हो सर? भावनी का बानी सन यहाँ के साथ है, सपोर्ट में बानी सन पूरा। आपके बार चुनाव में जितवा देवे के बाद जय जय होई। सपोर्ट हम बुझाता नहीं। भाग जा, चल भाग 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 जल्दी भागा तरह की ना साले। जीता तरी नेताइन जी, जेपी के मलिकाइन जी चुनाव लड़ू। हाँ चुनाव लड़म चुनाव। चुनाव लड़े के तारा कब से बीमारी शुरू हो गई भाई? कब से? जब से अभी चुनाव बीतल है तब से। तो ये चुनाव में तो हम खड़ा ना भइनी हो। हाँ। तो सोचनी है कि जिला परिषद में खड़ा हो जाई। एकरा पहले का सुतो रहलू हो का? ओकरा पहले हमर पावर ना रहल। हमर पावर तो तू खत्म कर देले रहल। पावर तो अब हमर शुरू हुई। सबसे पहले बताओ ये चौदर कहाँ से चुरा के ले लू? ई चौदर? हाँ ई चौदर विनय सर के गाड़ी में से चुरा लेनी है। चुरा ले लू? हाँ प्रणाम और नाम कोइला कियो का हुई यारू आगे? हाँ ना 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 प्रणाम जरूर कोइलो। देखी चप्पल बानू बानू। हाँ ना तो जमीन बुझ जाए कि धरती के खाड़ा बनी तो धरती गायब कर दिया से एकनी खानदान के ओ लेवल के हम सब। बाप रे। रउआ का चाहतनी? हमरा के बेइज्जती करतनी? अभी रउआ हमरा के समाज में चोरिन ठहरा होतनी कि लोग हमरा के जीते ना दी। तो राउर अब ना चली। अरे वार्ड पार्षद के चुनाव तारा से जीतल ना जाई, चलल बड़ू जिला परिषद बने। वार्ड पार्षद छोट सोच वाला छोट मर्द। रउआ नहीं के पता के यहाँ आइल बटे? साक्षात सुधीर भैया आइल बनी, सांसद विधायकों से ऊपर। बुझल लो? अब की के नया जिला परिषद नया महिला होनहार ईमानदार शानदार कर्मठ जुझारू सुयोग प्रत्याशी हम ही बानी। बाप मुंहजोर ना कहलू ह। थर मुंहजोर। तू झारखंड चल जा। झारखंड में रांची एगो जगह बा, तहरा प्रजाति के जो लोग बा रांची में ज्यादा पावल जाला। एगो ऐसा जगह बा भैया काके हैं काके। हाँ जहाँ मतलब एगो वही में ढेर लोग इनका जैसा पावल जाला। ओकरा आरक्षण मिलल बा 50%। ओया जाके तू लड़ पागल खंडवा में, ओ जब वोट तारा खूब मिले। देखो तनी नु विनय जी, ई माने घुमा फिरा के नया जिला परिषद के पागल साबित करे के चाहत। नए जिला परिषद जीते के बा आ फिर अगला चुनाव 29 में एमपी वाला लड़े के बा। रउआ हमरा साथे बानी नु? एकदम। लड़े में कहाँ पीछा बाड़ी जी? तो लड़े में कुछ लड़े में कोनो दिक्कत नहीं के, सब में ही लड़ जाई है। अभी झोटा झोटी हो जा थोड़े करे के बाजे तू जाता रू चुनाव लड़े। लड़म काहे ना? जेकरा लगे इतना पावरफुल आदमी बा उ लड़बे नु करी। तो यहाँ के दोसर तरीका से लड़े नहीं लोगन, विचार के लड़ाई मार के लड़ाई तू लड़ेलू। उ लड़ाई में ई लड़ाई में बहुत अंतर बा। मार के लड़ाई रउआ साथे होई, विचार के लड़ाई इहाँ साथे होई। मार के लड़ाई हमरा साथे होई। हाँ मार के लड़ाई घरेलू में केकरा ना होला, ओहिंगा हमरा साथे रउआ से होई। विधायक जी रो सामने घरेलू हिंसा करत है हमरा साथे। अच्छा ये मरद बताओ, मेरा रू लड़ी ना तो प्यार कैसे बढ़ी? उहे नु। अच्छा ये बताओ जिला परिषद तू बन जाइबू तब तू का करबू? तार ब्लूप्रिंट का बा? हमरा क्षेत्र में विकास के काम होई। अच्छा खाली विकास के काम होई? हाँ। अविनाश और प्रकाश के काम ना होई? हैं वो लोग कहाँ चल पेंडिंग में चल लो? ना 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 पूरा जनता के विकास होई। भैया एकरा केहू कोनी चुनाव मत भैया। ये एगो आइल नया नोटिफिकेशन कुछ की मैट्रिक पास करे के पड़ी तब जाके आए बाप। मैट्रिक कइले बारू? हैं ना तो ऐसा नहीं खे। उ सरपंच में आइल बा, जिला परिषद में भी नहीं खे आइल। देखी ना ये तो जाई कोई। अच्छा तो हो सकला हम ठीक से पढ़ल ना होखी। हाँ मैट्रिक कइले बारू बोला? ना ना उ तो एडमिट कार्ड हमर बोकरी चबा बकरी चबा गए। एडमिट कार्ड बकरी चबा गए तो बकरी के पता जब तू चबा जेबू तो एडमिट कार्ड तो बकरी चबेबे करी। जिला में एगो घर बना ला ना, पोजीशन परिषद, वही जे जिला परिषद ओकरे कहल जाला।
जरूरत नहीं करवा देहात में घूमला के हो गए हाँ जिला में खाली वो घर इकट्ठा बना लिया यहाँ का रह जाए घर पर लिखा जाए परिषद घर लिखा जाए जब लिखा जाए जिला परिषद हो गए घेर दनी नु रउआ हम घेर दनी नु हमर टिकट कटवा दनी नु रउआ कटवा दनी नु देखो तनी कटवा दनी नु रउआ टिकट देखो छोड़ दो जेल हो जाई तारा जेल होई केहू जेल ना कराई ठंडी में जेल आई में चल घर जाए में। दिक्कत परेशानी बढ़ आई जाई घर में रउआ के नाम बंद कर देनी नु तब रउआ कहेम घर के जेल में अब रउआ बंद होके हम ना अच्छा दारवा दे दी हो चदारवा विनय जी के। वो गिफ्ट में ले ले बनी विनय जी से Doce pia do show